तो खरोखरच हमार यूट्यूब चॅनल सेवालाल दर्शन बंजारा टीव्ही ये आज तो खरोखरच आपण जतराई भजन्या छा काई, ये यूट्यूब वाळेर उपकार छ आपणे महाराज। हा। आज काना कोपरार माई जर आपण वात पुचाते हो तो पुचा आवछ। वा, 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 वा। करताणी ओनेर कोटी कोटी धन्यवाद छ। ये हमारे विकास भाऊ, ओ सुंदर असो, ओ आपणो समाजेर माई आपणो विचार फैलावछ। करताणी ओनेर धन्यवाद मानताणी आंगेर कार्यन सुरुवात करेछ। हा। सेवा भाया सरसी खोळार माई भाटार नंगारा कीदो, पानेर थाळी कीदो। हाव। वतराज कोनी राजू महाराज? हावनी। सेवा भाया वजी खूप कार्य कीदो। कीदो, कीदो। सेवा भाया आज 33 कोटी देव पैकी सेवा भायार आंग वात छ। हाव। सेवा भाया कती आजी बाट डाग छेनी महाराज। छेनी, छेनी। ब्रह्मदेवेन डाग, हा। विष्णून डाग, हा। अख्खा सेन डाग, पण सेवालाल महाराजेन डाग छेई छा। रामराव बापून डाग छेनी महाराज। रामराव बापून डाग छेई छा। अखंड ब्रह्मचारी। सेवालाल, सेवा भायान प्रार्थना करताणी ओ बापूर नामेर एक आपणेन गीत गायेर छ। हा। बापू चलेगो आज 365 दन वेगे। हा। ओ ठिकाण वैकुंठेन जाय सारू 365 दन लागच करन हानू शास्त्र कछ। हा। अन आज वो बापूरो, आज ओरो हिसाब रच कछ। पण वो हिसाबेर नंतर आंगेर येऊन येऊन कु मळेवाळा जको आंग मळच। काही शास्त्रेम हानू कछ न काही शास्त्रेम कछ, चलेगो मनक्या की लगेच आंग आंग तयार रच कछ न उडी चलो जाव। हा। पण अब शास्त्रेरो भेद, बहुशास्त्री बहुभेद मता मताशी विरोध, ऐसे विरोध करता बहु गेले। हा। अनेक शास्त्रेर माई अनेक अनेक मत छ। ई जीव एक कुडी माईती चलेगो की लगेच दुसरो देह भेट जावच कन एके ठिकाणी गीतार माई कछ। हा। अन वजी एके ठिकाणी कछ, हा। की मनक्यारो जन्म कुणसी योनी मळे सारू 12 महिना लाग। लाग। अब कुणसो खरो जको जेन मालम, संतेन मालम। हा। करन भगवानेन प्रार्थना कराछा। बापू चलेगो आज 365 दन वेगे। हा। आज ओर चार बेटी झुरछ। मार बाबल आज आंगळेम छे, आंगळेर माई। गाई लाडली रोवर राजा। ए बाबू धारे आंगणा। गाई लाडली रोवर राजा। वा वा। ए बाबू धारे आंगणा। वा वा। वा वा। 101 रुपया देणगी याव, धन्यवाद। सेवाभाया समकडे आशीर्वाद। कारण भजन काई गोवाळो हो। हा, हा। गाई लाडली रोवर राजा। गाई लाडली रोवर राजा। ए गाई पामण आये रो राजा। बोल भाई बोल। बाबू रे गारो। आहा ना। गाई पबली गावे रे राजा। वा वा। किसन बाबू रे गारो। अरे, अरे। कोण दिवस येईल कैसा भरोसा, नाही, नाही या देहाचा भरोसा। वा। आपण केरे छा। हावनी। मारो। मारो। खेत मारो। घर मारो। वाडी मार। बेटा मारो, बोडी मार। पण संत के लगा भाई रमेश महाराज को। हा। मुठी बांध कर आया जगत में, हाथ पसारे जाएगा। आपण मुठी बांधन आये ते, पण हातेर माई काई लेगे कोनी महाराज। हा, हा। बापू चलेगो आज 12 महिना वेगे। वेगे, वेगे। काई लेगो? काईच छेनी। खेत लेगो? हा, हा। पिसा लेगो? कोनी। काही ले जायनी मनक्या। आयो वसो होटो जाणो, आयो वसो होटो जाणो। करन बापू चलेगो। हा बा। करन भजन काई को? हा, हा। आज ओर चार बेटी रोवछ। वा। हमार बाबल आंगणेर माई छेई चा। छेनी रा। करन झुरछ कनन। झुरछ। ओ तीन बेटा सुद्धा विचार करछ, विचारछ। का हमार बापू आज आंगणेर माई छेई चा। हा, हा। आज जेन घर कछ। हा। घरेर जर छत्र छाया वेणु तो बाप छ। बाप। घरेरो कळस जर वेणु तो याडी छ। वा, वा। घरेरो पाया जर वेणु तो बाप छ, बाप। करन भजन काई को? हा। भगवान जी आई बगीचा बणायो जको भगवान बणायो छ। वा, वा। आई जे बगीचा बेटो छ नी, एक भगवानेर हातेरो छ, भगवानेर हातेरो करन काई कछ? हा। काई माळी लगायो रे बाग बगीचा फुलेरो। अरे! काई माळी लगायो रे बाग बगीचा फुलेरो। काई माळी लगायो रे बाग बगीचा फुलेरो। वरे, वरे, वरे। काई माळी लगायो रे बाग बगीचा फुलेरो। ए, काई माळी लगायो रे बाग बगीचा फुलेरो। ए बाबा। निर्गुणी लगायो रे बाग बगीचा फुलेरो। काई माळी लगायो रे बाग बगीचा फुलेरो। वरे, वरे, वरे। काई माळी लगायो रे बाग बगीचा फुलेरो। ए, आऊट हातेरो देख तारो वावर। वोई वावरेम ज्ञानी पकड नांगर। बोल, बोल। काम क्रोध बळद रे चार बगीचा। वजा। काई माळी लगायो रे बाग बगीचा फुलेरो। हो, हो, हो। तम काई खादे आबाली? चावळ, नुकती। रटान खादे नी? चपाती न भाजी, वरण। कर्नाटकेर माटी जको महाराष्ट्रेम बाई रेगो। हा। कर्नाटकेर माटी महाराष्ट्रेम बाई रेगो। बाई रेगो। पण फक्त वन एकच वात आव। काई आव महाराज? जेवण करेन जर बेसगो। बेसगो। बसगो केनी, मन धाबगो केनी, फक्त काई क? काई क? मला भात नाही। मला भात नाही। काई वात आव वन, मला भात नाही। हाव। अब बाई पुरणपोळी स्वयंपाक करमेली। हा। पण वाढण कर दिनी। हाव। वाढण कर देर नंतर बाई क काई लावू काई? हा। जणू काई क, मला भात नाही। बाई क, मग कलाई भरो चावळ करमेल जुनी भात नाही कुकच के लाव। नाही करन केरोच लागू। केटो भरन लावून ठामेम घालद। हाव। अब दी तीन केटा खागो। खागो। केटा म्हणजे हानो पकडे रे, केटा कस। हा। हानो मोठा। हाव। दी तीन खागो रमेश महाराज। हाव। पण वात अस वेगी। कस वेगी? बाई के लाग। हा। काई लावू काई? हा। वांगे दी का, मला भात नाही। मला भात नाही। हानो, हानो केटो भरन लावून बाईने हानो दी चार केटा खागो। खागो। खान खान नळडेन आवगो। आवगो। बाई की। हा। काई लावू काई? हा। ई केर आंगे दी भात नाही, केर जग मादी जात नाही। माहिती जे भात पलटी मारो महाराज, पूरो भार पडगो। करन केर फक्त फेर बोले बोलेरो फरक रे भिया, एक हिरा एक कंकर छ। हा। एक हिरा छ, एक काकरा छ। बोले बोलेर फरक छ, बोलेरो। कारण भगवान सेवाभायान प्रार्थना कर रे छा। हा। एक नवीन गीत छ। हा। सेवाभायार गीत एक हलकी रूपर बोलन दखाडू छु। काई गीत छ? काई गीत छ बाबू? सेवाभाया। गोडे बोला। सेवाभाया नाम थारो मीठो छ रे देख मीठो छ। अरे! ए सेवाभाया नाम थारो मीठो छ रे मिया मीठो छ। सेवाभाया नाम थारो मीठो छ रे हलकी। हा, हा। हे रामराया नाम थारो मीठो छ रे मीठो छ। ए सेवाभाया नाम थारो मीठो छ रे देख मीठो छ। ए रामराया नाम थारो मीठो छ रे धारी मीठो छ। सेवाभाया नाम थारो मीठो छ रे मीठो छ। हा, हा। रामराया नाम थारो मीठो छ रे मीठो छ। ए छम छम पगडे पाडकी तार, गळेर माई तार फुलेर हार। ए सेवाभाया नाम थारो मीठो छ रे मीठो छ। अरे वा। चमक पागडी तार, गळेर माई तार मोतीर हार। पोरावाळा नाम तारो मीठो छ रे, देख मीठो छ। हे रामराया नाम तारो मीठो छ रे, मीठो छ। आहो, हो। सेवा भाया नाम तारो मीठो छ। हा। मीठो डाक नाम पण लेवाळेन मालम। वा, वा, वा। अब रामराव महाराजेन पूछो तम नामेर छो। हव, लेवाळेन कळत महाराज, जिलबी खावाळेन कळत। कळत। पेढा खावाळेन कळत। कळत। जे खायेनी वोन काई कळीये? कळेनी, कळेनी। गोड तुझे नाम, गोड तुझे रूप। देही प्रेम सुख सर्व काळ। भगवान प्रेम, फक्त आपणेन सुख भगवानेकन मांगे, पण आपणेन मांगतू आयेनी। वा। एक माटी भारी हुशार। भगवान परसण वेगो न भगवान केलागो मांग। मांग। काई मांगे जको? मांग केलागो। पण काई मांगे जन ई माटी बावळो हेगो, काई मांगू न काई न मांगू, काई मांगू न काई न मांगू, जन ऊ काई क्यो? हा। म कोनी मांगू केलागो, घर जान विचारूच केलागो। हा, विचार ना। बाई मनक्यान विचारूच केलागो, काई कमी जको विचारूच बा। हाव। बाई मनक्या काई क्या? काई क्या? घरन चलेगो न घर जान काई केरो? काई केरो? आपणे घरेम काई कमी छ केलागो। हा। तन बाई केलाग, से छ केलागो। छ। गहू छ, बाजरी छ, ज्यार छ, दाळ छ, सारी मलक छ केलागो। छ, छ। तो आपणे घरेम कमी काई? का केलागो? एकच वातेर कमी छ केलागो। हा। कु कन कु? हा। पण कमी काई छ? का? एकच वातेर कमी छ केलागो। मार जरसेक नाक कमी जको केलागो, मोठ मांगल केलागो। अतराज मांगल केलागो। भगवानेरो वरदान। गयो भगवानेन, भगवानेन केलागो, भगवान, मार बाई मनक्यार नाक केलागो, बारकी छ जको मोठ कर द केलागो। मोठ कर द केलागो। भगवानेरो वरदान। तथास्तु के दिनो भगवान। हा। जय नाक मोठी महाराज, जसो काई गणपतीर सूंड हानो हे जाव। घरेर दरवाजे भले टकू घरेर दरवाजेन लागरी। हा। जन भगवान तीन चान्स दिनो तो, तीन। हा। हाव। तीन चान्स दिनो तो ओर माईर एक चान्स चलेगो, दुसरे चान्सेन केलागो, अब काई मांगू, काई छे केलागो, अब केलागो, बारकीस नाक मांगल केलागो। बारकीस तो भगवान आती कपाळे गंती छोलनच काढ नाको। निस्ता सुराख रेगे। पच केलागो, तिसरो काई मांगी छी? तिसरो केलागो, अंगाडी हेती वस, जसेन वस मांगल, जसेन वस। मांगे। करन भजन को, सेवा भाया नाम थारो मीठो छ रे, देख मीठो छ। सेवा भाया नाम थारो मीठो छ रे, मीठो छ। ए, मोतीवाळा नाम थारो मीठो छ रे, मीठो छ। हा, हा, हो। वेळेर बंधन छ, सेज महाराज बोलेवाळा छ। दुसरी वेळेर माई, ज्याची खावी पोळी न त्याची वाजवावी टाळी. जे बापूर कार्य सारू आयचा वो बापूरो नाम चिंतन वेई चाय. भगवानेन प्रार्थना वो बापू सारू करेवाळा छा. करन वो बापून आज जागा मळणू करन अतरा बोलताना ठिकाणी थांबूचो.